ले है सरवा सा दुकान के भाटा बैठा देला सब खाली उधार ले जाता ना सा एक बाद में आवा लोग सर लोग तो नहीं उधारे हम देता नहीं खाली हो गल हम दुकान सरवा से खा ले देला सा खा के अब बाहर भाग जाता लगता नहीं हम सब दुकान के खाली कर देला सा का नहीं पैसा कब तक दिहन सही आवा लोग सारा उधारे देता नहीं तो अरे भोक्ता के बेटा भोक्ता के बेटा भोक्ता के बेटा ए भोक्ता के बेटा का रे एगो पेप्सी पिया तो ठीक बा देता नहीं दर ए रुक रुक ए रुक रुक पैसा दे उधार दे नहीं दे ना हमारे बाबू दे दी हन अब दिया लाड़ पिया हमर लाड़ पिया तोरा बाबू के पेट फूलल हो तो लाड़े पिया बोला ना रे साला तू हमारा दुकान पर खड़ा होके गंदा गंदा बात करता रे हमारा बाप के पेट फूलेला तो किन के पेप्सी पिएला तोरा पैसा हो तो तू किन के पी ए भोकट्टा के लड़का देख हमारे बाबू दे तो बाद में पैसा दे ना तू कथी हो जाता अरे ना दे जो सरवा भाई तक भाग नहीं से लपेटू तू हम संगे पढ़नी से कि ना आ तोर बाबू दुकान खोल दिलो हमर बाबू हमरा के भेज दिलो नेपाल कमाइला तो तू दुकानदार हो गइले तो आम कमा के तो ना दे दे हम तोरा के अरे ना देबो हम बाबू हमरा के कोई बेच के पढ़ले बाड़न सांस के हिसाब में मसले वाला रे अरे साव के झाट बना और इ लोग के बक्सिया गार मारा के पढ़ावल है जो रे सरवा हमर सामान में चाहिए जो सर अरे जो ना रे सरवा तोरा खानी 76 जने है बिल फोड़ना के बोलावला अपने दुकान पर लाड़ पर पढ़ाई तोर सामान अभी देख 2 लीटर पेप्सी पियम बाप मर गो अनारी है बेटे का चाहिए जनरेटर खाए ला लाइन रा पार मिठाई तोरा बाप को तो 17 रुपया पहले ही से बाकी रख ले बीड़ी के और ना देवल ले लिया उनकर पकाल का झाटावा कितना तो बात बोला था रुक पकड़ साला वो 70 रुपया लाइन मिली सर बनी से मारा था हमर लाड़ ली ह जाओ आवाज सर हमरा दुकान पर यो खैनी बनावे के काला होखेला पैसा ना हम बनाए खिया देंगे तोर गाने चियर जी अरे सरवा खैनी बनाता रे गड़ पड़ता रे तू बड़ी मजेदार खैनी बस ए सरवा तो बाप हो का रे जकरा खैनी देता रे हमरा के ना देले ह अरे साला त बनैने त कहे के नु चाहिए ये खैनी बनाता रे भिखारी खानी मंगबे त झाटे नहीं देबो ए सरवा हम भिखारी बनी का रे ठीक बा एकरा बाद से दे रे साला बिल फोड़ना फेर के नु चोरइले बा का तेजी में आ रहल बा अरे बिल फोड़ना का हाल बा अरे सर ये दोस्त मारा सो अब भोक्ता के बेटा है खेत खेत के हमरा के मारा ताटे काहेला रे पेप्सी किने गए रहनी हो सरवा देबो ना कोई लखवे खेत खेत के मारत लखवे ना रे हम जानत नहीं की वो पैसा ना देले होतई ओइ से झगड़ा भइल होतई ओकनी में ये चोर नु बा साला 1000 रुपया बेटा बहुत सपूत बनता रह भल तोर मतरिया एगो बीड़ी ला ओकरा बपसिया के पीछे पीछे दौड़त रहलो तो न खो पाता सरवा काहे हम बोलत हई ना काहे एकरा माई के नहीं कहता रही ना रे एकर माई हमरा भौजी लागी जान ले ओइ से हम कहत नहीं 1000 रुपया बेटा तोरा माई के आई लव यू ए सरवा हिंग हमरा माई के गरियै लख रे चल दा सरवा के ना छोड़े म पकड़ सरे सरवा के ना छोड़े मार मार सरवा
कौन सरवार पर मरले बारे ये साला छोड़ ना रे पकड़ लेगा बांस लेके आता नहीं गांव में जाकर बांस फेलेगा पकड़ लेगा ऐसा आवता नहीं बांस लेके छोड़ सा ना रे सार के ना छोड़ी मत आज गाने में बांस फेल दे मत साले का आज गाने में बांस धास देवे के बाद ओए दादा रे सरवा घुसा देले क्या रे ओए सारवा पूरे घुसा देले भाई अरे छोड़ दे अब सुधर जाई सुधर जाई चल अरे सरवा रे अरे निकाल के ना जा सर रे निकालूंगा सर रे निकाल आ दादा आ दादा ओए दादा सरवा जितना घुसैलन से उतना नहीं खे दुखात जितना निकलले बारन से तो दुखाता रे दादा हाँ दादा अरे सरवा दोस्त बारन सो ई कसाई बारन सबे सरवा सो के माया दरे ना लगलक का रे सुनले रहनी हवे खाली साला से गाड़ में पाना धासलन से आज ढासिए देलन से रे दादा का हो ऐश्वर्या राय खाइबू भोसर घर छाती खाइबू गरमैबू ना कहिया गरमैबू हैं तोरा चलते बियाह ना कनी दोसर हम हैं खाली खाइबू 2 साल 3 साल हो गए एक गांव का बोका नहीं पसंद आवा आज जाई दोसर बोका ले आए हैं अरे भोसरी तोरा कभी मन करेगा कि ना रे हैं अरे भोसरी रे ए घोसरे मुड़ देख रे ए मार फुला दम तो भोसर घास से मुड़ देले अब झाट खाइ हैं तोरा बाप जाई गो सरवा का लंगरिया ता रे का बात बारे का लंगरिया ता रे हैं काय छी बता दे रे गिर गई गोरवा में चोट लाग गई वही से लांगड़ा चलत तनी हवा कैसा आराम हो बा गाधा लिखवा का रे ना हो लिखल ना खब लेकिन अब गिर गल बानी तो कथी कही हवा गिर बारे तो गोर टूटी तो गाधा पे काय चलता रे तो तोरा क्यों बुझाता हमारे गाँव में कोनो पाना कोच ले बाटे ओ बाबू हम बियाह कर दिल हमरा मौगी के दोसर कोनो फुला देतो तो हम राख लेबो ओकरा के बोलावत नहीं खत तू तोरा से पेट ना भौकाऊ तो दोसर संग ना रहतौ रे एमर दे तो हम तो कमाए के कहबे करिए लेबो वीजा बनवाए के कहत नहीं जे विदेश चल जाम तो तोर तो गांठ फाट जाम रे साला तोरा के विदेश भेज दी आ तोर मौगी कौन रखरी कहि दे तो कथी करियो जे हमरा मौगी के बोलाइबो आय साला तोरा का साइकिल किन के देनी जे गांव में कबाड़ी कर और तू विदेश जेबी सही कहला हो पा करत तो नौकरी सरकारी ना तो बेचत तरकारी आ ना तो करत कबाड़ी हां सही कहला हां ठीक बा बिहान से उहे करबो ठीक बा तो सुना ना हां का तो रुपया दो ना गाला लगावेला अल्लाह तो रे 150 तो लागिए जतवा संपापड़ी किने में ठीक बा डर आई अच्छा ठीक बाटे ठीक बा जो अच्छा यार इन समूह मानी बट यार रे जे पटोहिया जे बिका कबले होई आज से सवारी चालू हुई आज से पैसा कमा ले हम ओपा पा जाता रे का रे हां जाता नहीं अब कमा ली नहीं तो खाली कती साले गाना फसावा तारा गाला निकाल के देवे के पड़ी तो देम ना अब कमाम तो ना देबो हो मतलब हां 100 रुपया दा खुदरा हे बुढ़ारी में खाली तू हमरे से पैसा मांगा आ 3 घंटा हमरा सासवा से बतियाता रह तो निमन बा नहीं खा बुढ़ा लोती खानी तो ना कहे के गांव समाज में नाम डूब गई हमनी के तो 100 रुपया दे में हिचकिचाता रह खुदरा ना रही तो कथी फेरम ठीक बा घर आई घर आई
50 गो मर दे देता। कितना का हो रे 100 को दो ना। अरे रह दो हाँ जाइन जो देखो का करते और कमाल जाएंगे। आज चलो तनी आज साले कबाड़ी में आज साल लड़का लोग के पूरा साले लोग के ठगा तनी आज एक के दिन में आज 10,000 कमाए के आ गईल तरौआ लोगन के गांव शहर में नारियल के प्रचार गाड़ी आ गई तो अपने खाई आ अपना पूरा परिवार के खियाई आ अपना दोस्त महीम के खियाई। 40 रुपया में 2 गो बा आ 20 रुपया में 1 गो बा और छोटका मोबाइल से कौ किलो हो रे जोखा ना कई किलो हवा चल देखत ना तो लेनु है ना ले आओ अरे तो खा खड़ा हो दे 2 किलो में देबे तो दे दे साल है 2 किलो बा ना तो हम झाट किलो बाटे देवे के बाद तो 2 किलो में तो 20 रुपया दे हम तो हम ना बेचाई 30 रुपया में देबो ठीक बात ले ला पैसा लेबे कि मिठाई लेबे आ कि मकैया मिठाई लेबे मकई मिठाई ले ठीक बटे आ बड़का मोबाइल से 2 गो बा जामा खैला कागज न खावा मजार हो गेल लगा दो ना तंगा पता बा 300 रुपए किलो बेचाला सर जो बात सारवा कबाड़ी करे आल बा कागजो नहीं खदा आले ज्यादा लिहन लगैनी साले के 70 रुपया के और मोबाइल नहीं खे तब पैसा बानू 20 रुपया में 1 गो मिलता आ 40 रुपया में 2 गो मिलता तो लेट ना करी ना तो भेंट ना होई काहे कि हमके दूसरो गांव में जाए के बा तो जल्दी करी कथी है रे तोर माई दे देतो कथी रे अपने खाई पैसा दे तू पूरा परिवार के खियाई गांव में जाए के बा तो जल्दी करी पापड़ी किन दिए कौन आई मी कौन ना अच्छा चल 40 रुपया में 2 गो ना दे दिए आई अपना 12 टन मालवा रे और एकरा के उधारे खिया दे जो वो मामा से ले लिए अरे 12 भोसरी बारे हम माल कहत नहीं भाई बनावत अटे अब सार तोरे के दे हमारा उसमें पापड़ी दे हमारे बागना तो सार तो नहीं ना मामा कहता रहा तो खेलवा दे आ बड़का मोबाइल से 2 गो बा तो अगर रउआ पास छोटका मोबाइल होके तो उ लेके आई आ हमरा पास से 1 गो बड़का नारियल लेके जाई। साले वो दिन एगो पेप्सी ला भगैले रहल 10,000 का सामान किन के ले आवत नहीं अभी तोरा सामने में जो ना सा सुधर में थोड़े तो लेके जाई और मोबाइल नहीं खे तब पैसा बानू 20 रुपया में 1 गो मिलता आ 40 रुपया में 2 गो मिलता तो लेट ना करी ना तो भेंट ना होई काहे कि हमके दूसरो गांव में जाए के बा तो जल्दी करी आई आ 20 रुपया में 1 गो नारियल ले जाई आ 40 रुपया में 2 गो नारियल ले जाई आ अपने खाई आ अपना पूरा परिवार के खियाई। लो खाम चला मगा हट मीरा तो हम बानी ना हम बानी हम बानी मीरा ना पाई हां ना पाओ ना सरवा ना देख सरवा इतना बानू देख तो इतना बानू चल अब तू ना पाओ देख सारा दिए भइल इधर है चल फिर से ए सालो हम देनी है चोरी हमें चलबे कि ना चल आई मार हम चला लो गाड़ दे हई लो साले
ए सारवा काय मरले अरे ए सरवा गान नानू खेला डाणो खेला चल डाण भर अरे माने चल ले आई बोली उधर शाम पापड़ी वाला आए जाई और मोबाइल लइखे तब पैसा बा चल सरे पैसा भी पाट मिलता आज 40 रुपया में 2 गो रे साला रे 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 उल्टी नु रे ढा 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 पैसे पसेरी सब पापी बा हो रे सर सम पापड़ी पसेरी पर बेचाल तो कथी बिकाल रुपया से बेचाल है तो रुपया से कहे बड़ा अपना पूरा रुपया से बेचत 1 रुपया 2 रुपया लोहा लकर लेबे मोबाइल हो बाप के मोबाइल हो हां बा तो मोबाइल ले आओ मोबाइल से देबो अब घर देल बनी मोबाइल तो ये पैसा हो तो पैसा से उधार ना देबो उधारे ना दिया ले सर उधारे ना देबो रुका ए रुक तो कथी हो बउआ हाथ में कथी ले ले कहां कथी ले ले बानी भाईबे कहां पे हो देखा कहां ये सर हमरे को बुर्बक बनावता देखा हो देखा केने हो देखा माधर के प्रणाम करो साला चोर चाय बस सारा ओ मर जाना है में से ए दे तनी फेमस जाना है में से ए बुढ़ी शांत रह समझ ओ मर में जाना है में से जाना है में से ओ मर में जाना आओ जाना आओ जाना दे तनी फेमस जाना है में से ओ मर में जाना है में से रे साला सब गोरा सम पापड़ी मांगता आ तू गान में काय खोद ले रे सबसे मांगता नहीं ना देबो त ना खोदे आ हम कहीं तोरा बापा के गान में इतना कोच दी तक तोरा केंगे बुझत अरे हमरा बाबू के गरिया होता रुका बोला के ले होता जो जो बोला ले इधर रही कथी बा हो सम पापड़ी हो बाक में सब पापड़ी थोड़ी हो गोलिया सम पापड़ी गोलियां सब पापड़ी कैसे वाला हो ई मकई मिठाई लेबे ना रह दइए काय मर ले हमरा भाई के मारम ना तो हो करी तो कौन ना मरतो कथी कइले खरे तोरा गान में इतना कोच दी हाथ तो केंगे बुझाई तो तो गाना कुछ ले बा इतना हाथ घुसा देले बा हैं सब कुछ लेगा रे हां आधा बता मर ले कायला त ओंगे करी तो ना मरबो लइका होई मान लेने घुसाई देलो तो का हो जाता तो का करे के मरबो मार साला मारम ना ए मार साला साला तो मार के साप लाद हरोड़ देलन सबे साला जहाँ जहाँ ना मारे के तहाँ तहाँ मरलन सबे सब सामान छीन ले गइलन सबे आ मरबो कइलन सबे हमर कबाड़ी ना झाट कबाड़ी करी अब जात साला कबाड़ी के गाड़ मारो